सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार में सम्राट मंत्रिमंडल में 32 मंत्री के बीच बांटल गेल विभाग। पूर्व मुख्यमंत्री नीतीश कुमार बेटा निशांत के भेटायल स्वास्थ्य विभाग त विजय कुमार सिन्हा के कृषि विभाग। मिथिलेश तिवारी बनावल गेलन शिक्षा मंत्री। ई अवसर पर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलन कि नीमन काम करऽ आउ बिहार के समृद्ध बनावऽ। कल 9 मई के कोलकाता के प्ले ग्राउंड में हो सकऽ हे शपथ ग्रहण समारोह। छौ सीट कम होवे से तमिलनाडु में शपथ ग्रहण पर लगल हे ग्रहण। ओने टी.वी. के पार्टी के सभे विधायक सामूहिक इस्तीफा देवे के मन भी बना रहलन हे। बिहार में वाहन पर जे जाति सूचक शब्द लिखल रहल तब लग सकऽ हे 2000 रुपइया के जुर्माना। पश्चिम बंगाल के राज्यपाल विधानसभा के कैलन भंग। ममता अबले न देलन हल इस्तीफा। देश देशांतर मगहिया दलान अपन 256वां ऑनलाइन कार्यक्रम में कवि गोष्ठी के आयोजन कैल, जेकर अध्यक्षता मिथिलेश जी और संचालन कृष्ण कुमार भट्टा कैल का। मध्य प्रदेश के छतरपुर में एगो जेलर वहां रहल कैदी से कर लेलक बियाह। उड़ीसा में छेड़खानी करैत जीआरपी जवान के भीड़ पीट-पीट के जान मार देलक। शेखपुरा में ई रिक्शा से जाइत पत्नी के पति गोली मार के कर देलक हत्या। बाद में भीड़ पति के पीट-पीट के जान मार देलक। सऊदी अरब अमेरिका के एयर स्पेस देवे से साफ इनकार कर गेल। रूस यूक्रेन के 387 ड्रोन के कर देलक नष्ट। अमेरिका के तीन गो जहाज पर ईरान कैलक हमला, अमेरिका कैलक पलटवार। दुनिया भर में हंता वायरस से हड़कंप मचल है, कुछ मौत के भी है खबर। राष्ट्रीय लोक अदालत लेल गया जी में 23 गो त शेरघाटी में 3 गो बेंच के गठित कैल गेल है। टेकारी के ईंटा भट्ठा से रंगदारी मांगे वाला दूगो अपराधी के पुलिस कैलक गिरफ्तार। इमामगंज के अपना लाइब्रेरी के छात्रा के साथ होल छेड़खानी के बाद लाइब्रेरी में कैल गेल तोड़फोड़। मगध विश्वविद्यालय के पुस्तकालय के 24 घंटा खुला रखे के मांग कैल गेल है। आओ अब कुछ खेल के समाचार। एगो कार्यकर्ता 15 बच्छर के सूर्यवंशी पर बाल मजूरी वाला केस कैलक है। फीफा विश्व कप के दुनिया के 6 अरब लोग देखतन। अब आईपीएल में सुपर सिक्स लेल तैयारी जोरों पर। कल लखनऊ बेंगलुरु के हरा देलक। चल चले एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।